हाज़रीन ऐं नाज़रीन ड्रामा सीरियल दुलाब जी नई अपडेट सां हाज़िर आहियां। उमेद कयां थो तव्हां सभु ठीक ठाक ऐं ख़ैरियत सां हूंदव। दुलाब ड्रामो ज़बरदस्त थी चुको आहे। रेटिंग जे हिसाब सां बि 1 नंबर ते अची चुको आहे। हाणे जेका अचण वारी क़िस्त में सीन तव्हांखे ॾिसण वटां मिलंदा आहिनि हिकु ॿ क़िस्तनि में, जंहिंजे करे मंसूर खान ऐं रहज़न वारनि जी सिधी दुश्मनी थी वेंदी। पहिरियों त रहज़न जेको आहे शाहनवाज़ खान जे करे मंसूर खान सां विढ़ण जी तयारी करे पियो, लेकिन हाणे जॾहिं हुनखे ख़बर पवंदी, ठारो अची फोटू ॾेखारींदो मंसूर खान ऐं हुनजी महबूबा ऐं यानी ककर जी भेण जा, ऐं पोइ उहे ॾिसंदो जंहिं में रहज़न गुस्से में अची वेंदो, इहा ई ॻाल्हि कंदो हाणे मंसूर खान खे मारणो आहे। बिल्कुलु हाणे सिधी दुश्मनी असां सां मंसूर खान कई आहे ऐं असांजी इज़त लथाड़ी अथई। हाणे असां विढ़ंदासीं त इन सां सिधो सां विढ़ंदासीं। पहिरियों त असां शाहनवाज़ खान जे करे इहा फिल्म पंहिंजे कंध में विझूं पिया, लेकिन हाणे ईअं न थींदो, थिबो कंहिं तरीक़े सां विढ़ंदासीं जीअं नांग बि मरे लठ बि बचे। छाजे करे अगरि सफ़ा सरियाम विढ़ंदा त उनजा शहदाई असांखे कोन छॾींदा ऐं शहदाई असांखे बर्बादु करे छॾींदा। इन जे करे जेको आहे हाणे रहज़न कोशिशि कंदो ककर खे इन शइ जी ख़बर न पवे ऐं ठारे वारनि खे बि रोके छॾंदो। बसि कंहिं न कंहिं तरीक़े सां इन जेको आहे मंसूर खान सां विढ़ूं ऐं इहा दुश्मनी बि वधी वई। मंसूर खान जो शाहनवाज़ अॻे दुश्मन हुयो, उहो सोचे पियो त इहो इन्हनि सां रहज़न विढ़े, लेकिन हाणे उन खे मौक़ो मिली वियो। लाइक सब्सक्राइब शेयर कंदा।